जय जोहार संगवारी हो, मैं हूँ नेहा अउ आप मन देखत हा हमर यूट्यूब चैनल अदिति स्टूडियो रायगढ़। त मैं बात करे जात हूँ हमर चैनल के वायरल वीडियो के बारे में, जेकर नाम हवे "नइ जानो का बीमारी हे मोला"। ये वीडियो हा social media, Facebook, WhatsApp, Instagram म काफी वायरल होत हे अउ लोग मन ला ओतकी पसंद भी आत हे। एमा एक्टर्स हवे हमर चैनल के स्टार करण अउ किरण। तो अभी हाल ही में सोशल मीडिया में फैले न्यूज कि किरण चौहान ने काट ली कलाई और हो गई मौत, यह बिल्कुल झूठ हे अउ बेबुनियाद हे। त प्लीज आप मन ऐसा झूठा अफवाह मत फैलावा अउ आवा हमन मुलाकात करवात हन किरण अउ करण से। जय जोहार संगवारी हो। मैं आप मन के करण चौहान। मैं आप मन के किरण चौहान। त संगवारी हो, आप मन के अतना मया दुलार हमर ऊपर बनाए हा, एकर खातिर बहुत बहुत धन्यवाद आप मन ला। संगवारी मन ला मैं एक ठन बात बताना चाहत हूँ। सोशल मीडिया म अभी बहुत ही गलत खबर फैलत हे सब झिन ला, तो मैं बताना चाहत हूँ कि मैं बिल्कुल सही सलामत हूँ। आप मन के दुआ आशीर्वाद हवे मोर ऊपर, एकर खातिर हमन अच्छे से अपन काम ला करत हन। अभी हमन अपन शूटिंग म हन, त संगवारी हो, कोई ला भी ऐसे गलत खबर मत देवा। अउ संगवारी मन ला बस मैं अतना कहना चाहत हूँ, आप मन के मया दुलार बस हमर ऊपर ऐसे बनाए रखे। त संगवारी हो, हमर ये गीत ला देखे बर झन भुलइहो। हमर अदिति स्टूडियो ऑफिशियल चैनल म बहुत जल्दी ये गाना लॉन्च हो जाही। त हमर गाना ला ज्यादा से ज्यादा लाइक करो, शेयर करो, कमेंट करो अउ हमर अदिति स्टूडियो ऑफिशियल ला ज्यादा से ज्यादा सब्सक्राइब करो। धन्यवाद। त संगवारी हो, आज आप मन के प्यार अउ दुलार के वजह से हमर चैनल अदिति स्टूडियो ऑफिशियल हा 1 लाख सब्सक्राइबर कंप्लीट कर डारिस हे। त आप मन ला बहुत बहुत बधाई अउ धन्यवाद। ऐसे ही हमर चैनल ला प्यार देत रहा अउ आगे बढ़ावा। जय जोहार।